उस जानी चोर को पकड़ने के लिए बीड़ा जो धम्मन सुनार ने उठाया, तो धम्मन सुनार नहीं पकड़ पाता है, उसे भी घेरे में दे जाता है वो जानी चोर। तो खुद वो अदली खां का जो दरोगा था, उसने बीड़ा उठाया कि उस जानी चोर को तो भाई मैं ही पकड़ूंगा, और किसी के बस की बात नहीं। जानी चोर ने भेद निकाला कि जो दरोगा है, इसका नेचर कैसा है। पता लगा कि थोड़ा सा अय्याश किस्म का आदमी है। जो दारोगा था, वो थोड़ा अय्याश किस्म का था। जानी चोर ने उतनी ही बात पकड़ी अर एक जनाना भेष बनाया, जहां पे वो दरोगा अपने पहरे पे था जानी चोर को पकड़ने के लिए। लंबा सा घूंघट निकाला और दारोगा के सामने के एक बार इधर निकल गया और एक बार इधर निकल गया, बस इतना ही था। जब दरोगा ने देखा, इतनी सुनसान रात में, अर ये बीरबानी अकेली एक बे न्यून जा है, एक बे न्यून जा है, बेरा नहीं कहाँ तै भटकी आई है और कहाँ को जाना है। आइए, बड़ी सुंदर सी रागनी लिखी है, सुनने लायक। क्या लिखा भला, सुनिएगा। बोला रे बेवारस की ढाल फिरे, हे रे तू कौन कड़े ते आगी। हे रे चालण आली अदा निराली, मेरा काट कालजा खागी। हे रे बेवारस की ढाल फिरे तू, रे कौन कड़े ते आगी। अरे चालण आली अदा निराली, मेरा काट कालजा खागी। हे रे बेवारस की ढाल फिरे तू, कौन कड़े ते आगी। चालण आली अदा निराली, काट कालजा खागी। बहुत अच्छा गुरुजी। बहुत अच्छे। ओ जोनी। ओ। क्या बात है गुरुजी। बहुत अच्छे। क्या कहने। आगा घेर लिया जानी चोर का, जो जनाने भेष में था उस दारोगा ने। न्यू कह दिया, बताओ कहाँ ते आई हो और कहाँ जाना है? तुम्हें पता नहीं है कि इस शहर में किसी का भी रात में निकलना, आना जाना बंद है, फिर तू कहाँ ते आई है, कहाँ जाना है? पहली बात का हवाला किया। ऐसे। बहुत अच्छे। ए रे मन्ने बता दे, मन्ने बता दे प्यारी रे तू कौन कड़े ते आई। ए रे छम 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 चाल चले जाणू जल पर के मरगाई। और एक आधी बार यो नाक चमक जा तो आँख्यां में स्याही। ए रे थाली में के लेरी से बता, किसकी खातर लाई? थाली में के लेरी से बता, किसकी खातर लाई? ओए नरम कलाई बणी हूर की रे, नरम कलाई बणी हूर की, किसी चालण ते नरमागी। चालण आली अदा निराली, काट कालजा खागी। हाय राज कर छोले से। मन्ने सौ सौ रुक्के मार लिए पर एक बै ना बोले से। मन्ने सौ सौ रुक्के मार लिए पर एक बै ना बोले से। हाय घूंघट काढ़ खड़ी होगी रे। घूंघट काढ़ खड़ी होगी। कैसी हंस के नाड़ हिलागी। चालण आली अदा निराली, काट कालजा खागी। मेरा बेवारस की ढाल फिरे तू, कौन खड़े ते आगी। चालण आली अदा निराली, काट कालजा खागी। ओए होए। ए रे बेवारस की, बेवारस की ढाल फिरे इस दुनिया बीच भरमती। इधर उधर ने डोल रही, क्यों ना एक जगह पे थमती। ए रे घोड़ी लक्ष्मी तेग लुगाई, या बिना मर्द ना थमती। और तेरी पायल का खुड़का होया, ना मींह बरसण ते थमती। तेरी पायल का खुड़का होया, ना मींह बरसण ते थमती। हाय तेरे रूप ने आशिक ढक लिया। तेरे रूप ने आशिक ढक लिया। जाणो घटा चांद पे छागी। चालण आली अदा निराली, काट कालजा खागी। तेरा बेवारस की ढाल कौन खड़े ते आगी। चालण आली अदा निराली, काट कालजा खागी। बहुत अच्छे। जानी चोर ने थोड़ी सी जनानी आवाज बनाते हुए कहा कि मैं इस शहर में नई हूँ, मुझे नहीं पता कहाँ जाना है, रास्ता भटक गई हूँ। न्यू कहन लाग्या दरोगा, औरत है, तुझे पता होना चाहिए कि सारे शहर में मनादी करा दी गई है कि किसी का भी बाहर निकलना उसके लिए खतरे से खाली नहीं। क्यों खाली नहीं है? क्योंकि शहर में जानी चोर आया हुआ है, बहुत बड़ा बदमाश है। न्यू कहे, अच्छा जी, फिर तुम के करो हो रात में? न्यू कहे, मैं उसने पकड़ूंगा, जानी चोर ने। अच्छा जी, जानी चोर ने पकड़ोगे? न्यू कहे, हाँ। कैसे कैसे पकड़ोगे? न्यू कहे, वो बाद की बात है, न्यू बता तू कित जावेगी इतनी रात में, के काम है तेरा? चौथी बात कहा ला पंडित जी ने, के लिखे बोला? ए रे बदमाशां का, बदमाशां का पहरा लग रहा, हुक्म नहीं जाने का। औरत सै तन्ने के ढंग आगा घेरा। लक्ष्मी चंद ने आगा घेरा। इब चाल कड़े तै जागी, चालण आली अदा निराली, काट कालजा खागी। हाय आंखों ही आंखों में इशारा हो गया, बैठे बैठे जीने का सहारा हो गया। हाय आंखों ही आंखों में इशारा हो गया। अरे बैठे बैठे जीने का सहारा हो गया। जोरदार ताली, जोरदार।